मारी याडियो, मार भेनो, मार भाई गोत, समदी सगासेण। ये ठिकाणे पर आबाल जे गायनेरो कार्यक्रम हो, सुंदर असो विचार आपणे उंड्यांग मांडे बापूराव महाराज। अभिनंदन छ भिया। समाजेन दिशार गरज छ। घणो आछे प्रकारेर कार्यक्रम किदे, अभिनंदन तमारो। कार्यक्रमेन सुरुवात करा। करंताणी कच भियाव। बोलो सेवालाल महाराज की। मर्यामा माई की। वसंतराव नायक की। आजो रे आजो, आजो रे सेवालाल, गोर हाक मार हालो हाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल, तोन हाक मार बाल गोपाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल। अरे बाल गोपाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल। तोन हाक मार बाल गोपाल, आजो रे आजो, आजो रे सेवालाल। देखा तारे तोन देवळेम, मंदिर मस्जिद गुरुद्वारेम, मंदिर मस्जिद गुरुद्वारेम, मंदिर मस्जिद गुरुद्वारेम। देखा तारे तोन देवळेम, मंदिर मस्जिद गुरुद्वारेम, कत बेटो छी भीमारो तू बाल, आजो रे आजो। आजो रे सेवालाल। ए गोर हाक मार। बाल गोपाल, आजो रे आजो। आजो रे सेवालाल। अरे देवळ देखो। हा। मंदिर तोन। हा। अरे गे रे भाया हम देख देखन, कत मेल मेलो तलवार ढाल, आजो रे आजो। आजो रे सेवालाल। तोन हाक मार बाल गोपाल, आजो रे आजो। आजो रे सेवालाल। हो, हो, हो। करंताणी के भियाव। हाव। तम हम लोक जत देखेन चावचा, जत धुंडेन चावचा, वत धुंडरे कोनी। हाव। करंताणी डोकरी डोकरा ओ टाइमेन केन चले गे ते। हाव नी। चरिक चरिया चंपावेल, जुजु चंपा लेरा लकरन के। हा। नेहमी नेहमी ऊच वात, घडी घडी ऊच वात, प्रत्येक वेळेस ऊच वात, गोड शिकवाडी वाळा आवच। हाव। आणि एकच वात केन जावच करन। हाव। चरिक चरिया चंपावेल, जुजु चंपा लेराले, अन बस होळीरन धुंडेर केना कचकच। हाव। एर्यांग दुसरो काई केनी करंताणी म नेहमी केतो रुचू। अरे दरवर्षी तम हम लोक गणपती बसारेचा। हाव। तम हम लोक दरवर्षी गणपती बसारेचा, गणपतीर वक्ती एक आरती बोलते राचा, सुख करता दुःख हरता। काही बदल होत? हाव नी। दर साल एकच आरती। हाव। कतराई सालेती जनाती गणपती बेटो आरो जनाती ऊज आरती। कती बदल छेनी। हाव। कोई बदल किदे कोनी। हाव नी। पण गोरमाटीरी वात जर केन लगे चरिक, अरे वो तो घडी घडी ऊच, ऊच केव करच। वो तो हमेनी मालम छ। हाव नी। एकच वात घडी घडी जर केते रिया, हा। तो प्रेरणा बढती रिये, चेतना बढती रिये, लोई सळगतो रिये आणि ये देशेरे माई मारो हक्क काई छ। हाव। मारो अधिकार काई छ। हाव नी। कर्तव्येर जाणीव हिये। नाही तो तम हम लोक कतराई दन हानू जर बेटरिया, हाव। तो तमारो हमारो अधिकार, तमारो हमारो कर्तव्य, तमारो हमारो मान सन्मान तमेन हमेन मळेवाळ छेनी। हाव। करंताणी म नेहमीच केतो रुचू। नेहमी काई वात केतो रुचू, एकच वात केतो रुचू, चरक चर्या चंपावेल। हाव। चरिक चर्या चंपावेल करन केना के की चरिक चंपावेलेरच नाम का लिदे। हाव नी। ओ माई कचा पेलो बेटा नायकी करिये करन। हाव। केरी जोडा वटाय करन की। कोनी। केरी लार लुंगाळिया करन के। कोनी। पेलो बेटा नायकी करिये, दुसरो बेटा कारभार करिये करन। हाव। तिसरो बेटा गव्वा चराय, चौथो बेटा केला घोडो डुकाय वाळ। हाव नी। अन घोडो डुकाय सारू माणसे माई कतरी ताकद चावच, ई घोडे बेसेवाळेन मालम। मालम छ। पाचवो बेटा पंच हतियार, छोमो बेटा कच शेरो विचार करिये। हा। सातवो बेटा स्वदेश फरिये करन। हाव नी। स्वदेश फरच करन केवाळो सातवो बेटा। हा। अन पच के लाडीन लाडा सण भरतार, ये छोरारो हियो तेवार। हाव नी। पच के सिकच, सिकावच, सिके हात मलावच। हा। सिके राज घडावच, सिक जेरी साज पोळी, वजी ओप घियार कचोळी करन कच। नायकेरो बेटा आवडा हियो रे आवडा हियो करनताणी तम हम लोक। हाव नी। सिकवाडी दिनी, सिकवाडी। हाव। मित्र, देखलं रे एक डाव, काहीतरी कमी जास्त करोची। हा। सिकवाडी दिने गोरमाटी, धुंड किदे गोरमाटी, धुंडणे म्हणजे करन काई व्हच, धुंड म्हणजे शोधणो। हाव। धुंडणे म्हणजे देखणो, शोधणो। अन शोधणो करन के की एवढी कोरी कोर केचो अन संशोधन करन के। हाव। गोरमाटीरो शब्द संशोधन लेजान मेल दिने। हाव नी। पण तम हम लोक आज भी धुंडेर प्रक्रिया माईती बार छा। हा। करनताणी गोरमाटी सारू आपण केते राचा। गोरमाटी जर धुंडेन लगे तो काई धुंडेन लग जा। हाव। तमारो हमारो राज। हा। हमारी याडी भेन नेहमी केती रच। हाव नी। एकांदी याडी भेनेन के या तार आपकाण छोरी वळाई ती। हा। कसेक वर घरदार कसेक? जना ऊ कच मार छोरी कच राज कररीच कच राज। हाव नी। राज कररीच म्हणजे ओढेन, पेरेन, खायेन, पियेन, सेवा त मळरीच। हा। ओन राज करन कच। हाव। आणि तम हम लोक वो राजेकंती दूर छ। हाव। राज म्हणजे गोकन रकाडेर वात। राज म्हणजे मालकी। हा। राज म्हणजे हुकूमत। आणि राज म्हणजे ये देशेरे माई संसद भवनेम जाणताणी बेसणो। हाव। येन राज कच। तम हम गोरमाटी ओरकंती दूर छा, बाकी सेवा तेकंती कनछा। हाव। दिसाती कमी छे गोरमाटी। हाव नी। मन दिकाळा आला एकांदी गोरमाटी, एकांदी बस स्टँड पे, एकांदी रेल्वे स्टँड पे भीक मांगरोच काही? हाव। कोनी मांग। छेनी नी। कती दिकाव कोनी गोरमाटी भीक मांग। ठोकर मारनताणी पाणी कारेवाळो गोरमाटी, साटाप जाय, नाला बलडीप जाय, जत जायर छ वत जाय। हाव। पण भीक मांगेवाळो छे। छेनी। पण भीक मांगेती पेट भरायनी करन। भरायनी। मालम छ। हाव। काम करेर मालम छ गोरमाटीन, काम करोच, मेहनत करोच, मेहनतेर भरोसे पर खारोच। हा। पण कतराक दन? हाव नी। हमारी याडी खुटी इणताणी सोयाबीनेरो सोंग सोंगनताणी, सोयाबीन सोंगनताणी, तुरी, जार जे बी छ, हा। वावरे मायर जे काम छ, उ से कर करनताणी मरगी, खट हेगी। हाव। पच वंदूर छोरीन बी ऊच काम करेन लगाडा। हाव नी। वंदूर बोडीन बी ऊच काम करेन लगाडा काई? हाव। करनताणी हम नेहमी केते राचा, अलग देश की तलख तमाकू इस मुल्क में आई है। हा। अलग देश की तलख तमाकू इस मुल्क में आई है। हाव। थोड़ा राजा, थोड़ा प्रजा, अभी तो सिलगाई है। अरे राजा पिए, प्रजा पिए, पिए मलक पठान। हाव। अन दरगा मायरी बीबी पिए, न पिए सो सो घनश्याम। होका गडल गडल वाज। हाव। होका गडल गडल वाज, चलम करे चतुराई। हाव नी। अरे तू मोठे तांडेरो नायक किची। हाव। बस तारी मुच कुकाई कतराई करनताणी गोरमाटी साकी साकतर आजकी माई ढावलेरे माई हमारी याडी भेन गीते माई केरी। हाव। आजकी रे माई बोलेवाळो गोरमाटी, आज फक्त आजकीच केरेच। हाव नी। हा, ओपर इम्प्लिमेंट छेनी। हाव। ओप कुणसी प्रकारेर वाच्यता चालू छेनी। हा। फक्त तम हम लोक वांजणा, गीत, ढावला, जे काई छ फक्त सांभळन लेरेचा, ओर अर्थ कधी स्पष्टीकरण करन देरे कोनी। करनताणी म नेहमी केतो रुचू की गोर शिकवाडी वाळ जर एकच वात केते हे, हा। तो एकच वात घडी घडी केती, घडी घडी केती, काई फरक पडच? हाव नी। वात म तमेन समजान केवाळ छू। करन कच। हा। ए भारी गर्वेती नायक कोचो रे। हा। ये तांडे बद्दल। हाव नी। किंवा ये तांडेर नायके बद्दल किंवा कुणसी नायके बद्दल, जे नायक आछे काम करेच ओर बद्दल म बोलरोच कोनी। हाव। केनी रीस मत आय दो। ये तांडेर नायकेन तो बिलकुल रीस मत आय दो, कारण अतरा सुंदर आछे प्रकारेती सांभळ रेचो, मन वाटच। तांडो नायकेर बेशेपत चालतो रच। हाव। आणि नायक आचो छ, तांडो आचो छ, पण ये तांडेर वात कोनी करो, हमार समोर तांडेर वात करो छू, हमार समोर नायकेर वात करो छू। हाव। करण करो छू भियाव। भारी गर्वेती नायक को छो रे। हा। भारी ठसनेती नायक को छो रे। हाव। भारी भूषणेती नायक को छो रे। देख रे देख। पच नायके सरीक कत रो छो रे। भारी ठसनेती नायक को छो रे। भारी गर्वेती नायक को छो रे। पच नायके सरीक कत रो छो रे। पच नायके सरीक कत रो छो रे। भारी गर्वेती, भारी ठसनेती, भारी भूषणेती नायक को छो रे। पच नायके सरीक कत रो। टुडुडुम, टुडुडुम। नायके सरीक कत रो छो रे। भाई भाईर वेजाव झगडो। हा, हाव। तांडे माई चाल न्याय निवाडो। हाव। भाई भाईर वेजाव झगडो। हाव। तांडे माई चाल न्याय निवाडो। देख रे। कोई वडीती, कोई वडीती लुडी लगावो छो रे। पच नायके सरीक कत रो छो रे। भारी गर्वेती नायक को छो रे। भारी भूषणेती नायक को छो रे। पच नायके सरीक कत रो छो रे। हो, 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 हो। अरे एके वडी कोरी कोर प्रवचन कर रे, भगवत गीता ओवडी वाच रे, ओवडी वावरेम जानताणी तमाम लोक गोरमाटी वावरेम जानताणी काम कर रे छा। हा। अन वो तमेन बलानताणी सत्संगेम बसार रे छा। हा। माई। हा। सीता मैया पर्ण कुटी के बाहर आती है। हावनी। रावण भिक्षा लेने के लिए आता है। हाव। और सीता मैया से कहता है, हा। माई, हा। मला भिक्षा, भिक्षा दे। मला भिक्षा पाहिजे। हावनी। अतरा दमेती बोलच, अतरा दमेती बोलच, अन तमाम लोक जकोण अतरा मनेती सांभळा छा, अतरा। हाव। सीता मैया को राम, हा। राम वनवास में गए थे, सीता मैया पर्ण कुटी के बाहर खड़ी थी। हाव। तब रावण आता है, रावण बोलता है, माई, हा। मला भिक्षा पाहिजे। हावनी। मुझे भिक्षा होना। हा। तब सीता मैया कहती है, मैं भिक्षा दे दूंगी, हा। लेकिन मेरे देवर जी ने ये जो रेखा आंकी है, उसके आगे मैं नहीं जाऊंगी। हाव। अब कुणसो केमिकल वापर्यो तो लक्ष्मण, वरूनच मालम। हावनी। अगर बोले मैं इसके आगे चली जाऊंगी, हा। तो मैं भस्म हो जाऊंगी बोली। हाव। अब अतरा जर वो रेषा माई किंवा अतरा जर वो रेषा आके माई जर एखादी माणस ओलांडे तो भस्म हे जाय वाळ र। हावनी। तो मन वाटच अतरा भले बॉर्डरे प पोलीस बसारेर गरज कोनी। काहीच काम न र। रेषा आकदेन चावती ती होती। हाव। माणस ऑटोमॅटिक एकी राख। सीता मैया जब भिक्षा देने जाती है, हाव। तो वो नीचे रख देती है। हावनी। रावण कहते हैं, हा। मैं नहीं लूंगा, तेरे हाथ से अगर देती है तो ठीक है, नहीं तुझे मैं श्राप दे दूंगा। हावनी। केला ऊ रेषा ओलांडन ताणी, लक्ष्मण रेषा ओलांडन ताणी सीता बार आवगी। हा। रावण सीता मैया को उठा ले जाता है। हाव। पुष्पक विमान में बैठ जाते हैं। हा। पुष्पक विमान चलता है। हाव। रास्ते में एक पंछी आता है और वो पंछी रावण पर वार करने लगता है, चोंच से मारता है। हावनी। तभी रावण को गुस्सा आता है। हाँ। और वो तलवार निकालकर एक ही झट से, हाँ, उस पंछी के पैर तोड़ता। हाँ। अतरा इमानदारीती केव करच। हावनी। जसो वो बोलेवाळेरो बाप कॅमेरा लेन होतो बेटो हिरो। हाँ। अतरा इमानदारीती वात केव करच। अन तमाम लोक अतरा इमानदारीती सांभळू कराचा। अन वोच वात घर आणताणी तमाम छिचारून केव कराचा। हावनी। अन छिचारून वो माध्यमेती घडवू कराचा। हा। छिचारून कनाई कोनी के की बा जागतिक लेवलेर अर्थव्यवस्था काई केरीच? हावनी। भारतेर अर्थव्यवस्था काई केरीच। हा। आणि हमार तांडेर अर्थव्यवस्था काई केरीच। काई छ? जागतिक लेवलेरो राजकारण काई केरोच, भारतेरो राजकारण काई केरोच, मार तांडेर राजकारण काई केरोच। कनाई ये वात गोरमाटी करंताणी, नायक नसाबी करंताणी, नायकेर नसाबे माई, हा। कनाई ये वात किदे कोनी करंताणी। कती साटा काटेन कती नाला बलडी तमार हमार लोक जारेच, हा। कोई चेंदान मरेच तो कोई साप काटंताणी मरेच करन के भिया। हा वनी। गर्वेती नायक को छो रे, हा। पच नायके सरी कतरो छो रे। भारी गर्वेती नायक को छो रे, भारी गर्वेती नायक को छो रे, पच नायके सरी कतरो छो रे, पच नायके सरी कतरो छो रे। सण त्योहारेरो आव जाव दन। भारी मान पान लाग रे तमेन। नायक भिया, अरे ये छोरी तीज पेरावा करन केरीच, नायक घर छेनी। नायकण कच, नायक कच गामे माई छ कच, गामे माई तांडे माई छ करन केनी, गामेम छ करन कच। अन गामेम कत बेटो छ तो कोरी कोरे कन जान बेटो हेरोच कच। एके वडी गोर आणि दुसरी वडी कोर करन केरेचा। गोर, गोर करंताणी गोरमाटीरो गोर करेन चावतो तो, पण गोर गोर कोनी रेगो करंताणी कच। सण त्योहारेरो आव जाव दन। भारी मान पान लाग रे तमेन। गामे माई गलो गली ती झुलर मचाओ छो रे। पच नायके सरी कतरो छो रे। भारी गर्वेती नायक को छो रे, भारी गर्वेती नायक को छो रे, पच नायके सरी कतरो छो रे, पच नायके सरी कतरो छो रे। मेरा मांग छोरी थारी हुसेती। भारी फरच रे भूषणेती। मार मासीरो घर छ, मारो मामारो घर छ, मार मामीर घर छ, मार नानार घर छ करन हमारी भेन हाते माई दिवलो लेनताणी। रात आंधेली ये दिवलो बाळ लीजो, पाणीरो तोटो ये झारी झकोळ लीजो करंताणी केवाळी हमारी छोरी आळी आळी फरच, घर घर फरच। अन घर घर फरंताणी 1-1 रुपया मेरा मांगनो ढाकणीरे माई। लक्ष्मी केन के लक्ष्मी। घरे माईर छोरी आच तो छोरी लक्ष्मी। घरे माईर बाई लक्ष्मी। घरे माईर याडी लक्ष्मी। घरे माईर छोरी खराब तो घरे माई अवदसा भरागी करन कच, करन के भिया। मेरा मांग छोरी थारी हुसेती। भारी फरच रे भूषणेती। ढाकणी माईर, ढाकणी माईर पिसा तम खाओ छो रे। पच नायके सरी कतरो छो रे। गर्वेती नायक को छो रे। भारी गर्वेती नायक को छो रे। पच नायके सरी कतरो छो रे। नायके सरी कतरो छो रे। हो, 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 हो। घणे दुरेती आवगेच। हाव। आते लगू खेचन लायरो काम। हा। एक नानकीस वात किदी, तम हम ओन प्रेम के तेराच। हाव। ओन इंग्रजी माईन को लोक केन लगे, लव केन लगे, लव। हाव नी। ओन प्रेम केन लगे, आणि वो प्रेमेन तम हम गोरमाटी लवेर भाषा देना के। हा। एक नानकीस वात आते लगू मन खेचन लियाई, करंताणी कच भियाव। करंताणी कच, उ नानकीस वात प्रेमेर आते लगू खेचन लियाई प्रेम। हाव नी। पोती पढे सो कलमुहा, उ वात तो म तमारे हुंड्यांग केवाळ छे। हा। कारण कोरी कोरीरी वात म काई तांडेम लान घालेवाळो छेनी। हाव नी। पण मार तांडेरी वात केवाळ छु। हमार डोकरी डोकरा, हमार याडी भेन, हमार बाप दादा हमेन सिकाय। कोरी कोरीरी वात, घणी सारी वात मन केती आवच, हायनू छेनी? हाव। केतू आवच, पण म वो वात तांडेम लान घालेवाळ छे। कहा तो काशीनाथ नायक केनाको, अरे तारीच घणी सारी वात छ। हाव। तारीच घणी सारी वात छ, वंदून क। डळी रच डळी, भेबरे डळी, ओपर राख चढगीच केला, राख ओन फुकारेर काम कर केला। हा। आज बी गोरमाटीरो लोई जीवतो छ, पण सुतो सुताय छ। ओन जर चेतार वे, दोतर एक फूक मारेर काम कर केला तू। हा। आणि फूक मारेर काम सुरू छ। नेवीदास भिया नायक, पायटंगीरो, ये भिया सामुती 201 रुपयार बहुमान मळो छ। ओरे नंतर छ पवन मुंडे भिया, येंदूर सामुती 21 रुपयार बहुमान छ, पायटंगीर भिया छे। आणि